प्रशासन और कार्यपालिका और विधायिका अगर ये डिसाइड करती है कि आपका सूर्य हांसदा जो है अपराधी है, तो न्यायपालिका को हटा दिया जाए। न्यायपालिका होना ही नहीं चाहिए। वो एनकाउंटर नहीं है, वो सीधा साधा बोला जाता है हत्या है, उसका मौत उसको दिया गया है, जानबूझ करके हत्या है। बाहरी का जितना भी यहाँ नेता अंडे पांडे कोई भी हो, मिश्रा उश्रा, उतना हम स्पष्ट नहीं बोलेंगे, लेकिन इतना जरूर है उन्हीं सच का जालसाज है। और इसी कारण से जो है आज ये हम लोग को आदिवासी समाज को दबाया जा रहा है। अगर अपराधी है तो पूरा झारखंड में सूर्य नारायण हांसदा से भी बड़ा अपराधी है। सबको लाइन में लगा करके एनकाउंटर कर देना चाहिए। आदिवासियों का एनकाउंटर करना बंद करो, बंद करो, बंद करो। आज हम लोग, मतलब, पूरा धनबाद के जितने भी छोटे बड़े संगठन हैं, सब मिल करके एक समन्वय समिति बनाए हैं। इसके तहत आज जो गोड्डा में सूर्य हांसदा, नारायण हांसदा का जो एनकाउंटर, फर्जी एनकाउंटर हुआ है, उसका सीबीआई की जांच की मांग कर रहे हैं। इस पर जितने भी संलिप्त हैं, उसको सजा मिले। और जो इनको, जो सूर्य नारायण हांसदा को बहुत बड़े अपराधी मान रहे हैं, चाहे जितने भी विधायक, राज्य सरकार हो, चाहे सेंट्रल गवर्नमेंट, जितने भी सरकार हैं, मतलब सरकार के विधायक लोग जो गलत अफवाह फैला रहे हैं कि ये एक अपराधी थे, अगर अपराधी है तो पूरा झारखंड में सूर्य नारायण हांसदा से भी बड़ा अपराधी है। सबको लाइन में लगा करके एनकाउंटर कर देना चाहिए। मैं यही आग्रह करूंगा। और उनके जो शरीर में जो जला हुआ है, उनका उसमें साफ पता चलता है, उनका एनकाउंटर नहीं, उसको मार दिया गया है। मारने के बाद उसको एनकाउंटर किया गया है। सूर्य नारायण हांसदा का जो एनकाउंटर हुआ, उसको क्या कहिएगा? देखिए, सबको तो सबसे पहले हुल जोहार बोलेंगे, काहे कि देखिए, सबसे बड़ी बात है कि सूर्य हांसदा एक एनकाउंटर लायक वो नहीं थे। जो केस वगैरह उनके ऊपर जो चल रहे थे, ठीक है, वो तो सीधा सा जाहिर होता है कि हम लोग का जो है यहाँ पे विधायिका, कार्यपालिका, न्यायपालिका है। अगर प्रशासन और कार्यपालिका और विधायिका अगर ये डिसाइड करती है कि आपका सूर्य हांसदा जो है अपराधी है, तो न्यायपालिका को हटा दिया जाए। न्यायपालिका होना ही नहीं चाहिए। और वो गरीबों के मसीहा थे और वो ऐसे उनके ऊपर एक भी केस नहीं लगे जो गरीब मजदूर को सताया हो या उसके ऊपर अत्याचार किया हो। ये सारा सर, सरकार अपना दबाने का कोशिश कर रही है, अपना जो गलती किया है एनकाउंटर बोल के, वो एनकाउंटर नहीं है, वो सीधा साधा बोला जाता है हत्या है, उसका मौत उसको दिया गया है, जानबूझ करके हत्या है। बाहरी का जितना भी यहाँ नेता अंडे पांडे कोई भी हो, मिश्रा उश्रा, उतना हम स्पष्ट नहीं बोलेंगे, लेकिन इतना जरूर है 19 का जालसाज है। और इसी कारण से जो है आज ये हम लोग को, आदिवासी समाज को दबाया जा रहा है। अगर इस तरह से देखा जाए, हम लोग का जो वीर गुरु जिसको हम लोग बोलते हैं, दिसोम शिबू सोरेन को बोलते हैं, तो शिबू सोरेन ऐसे नेता थे जो हम लोग के लिए आदिवासी के हर एक माननीय प्रथा से लड़े थे। कहीं ना कहीं सूर्या हांसदा भी जो है हम लोग आदिवासी समाज को आगे बढ़ाने का काम कर रहे थे। 500 प्लस बच्चा को निःशुल्क शिक्षा दे रहे थे। जो लव जिहाद के शिकार हुए थे हम लोग के आदिवासी बहन सब, उस सब का बच्चा को निःशुल्क शिक्षा दे रहे थे। बताइए उसमें क्या गलती था, क्या किए? अरे इसमें तो हम लोग कुछ आदिवासी संगठन कुछ मांग तो नहीं कर रहे हैं, सिर्फ हम लोग इतना मांग कर रहे हैं कि उसका निष्पक्ष सीबीआई जांच हो, जो सही निकले जो गलत निकले हम लोग स्वीकार करते हैं। काहे कि उसका शरीर में हम लोग पोस्टमार्टम के बाद देखा गया था, हर एक जगह वायरल हुआ था ये चीज कि उसका तीन तीन जगह जो है ना जला हुआ। उनकी लड़ाई जो था किसी छोटा मोटा या गरीब लाचार के साथ उसका कोई लड़ाई नहीं था। उसका लड़ाई सिर्फ और सिर्फ कॉरपोरेट लोग से था, व्यवसायी लोग से था, ठीक है। तो उसके ऊपर वो जो विरोध कर रहे थे कि हम लोग का जितना भी जमीन वगैरह हड़पा जा रहा था, कुछ भी हो रहा था, तो शोषण के खिलाफ वो आवाज बुलंद कर रहे थे, ठीक है। ये चीज इंटू पिंटू जितना भी है ना, बाहरी जितना भी आके मिश्रा उश्रा, वो सबको हजम नहीं हुआ, जिसके कारण से जो है जालसाज के थ्रू, ठीक है, उसका प्लानिंग के थ्रू उसको मारा गया। अगर वो एक्चुअल में अगर देखा जाए, इनकाउंटर करने का रहता तो एक दिन पहले उसका अरेस्ट नहीं होता और दूसरा दिन रात को, उसी दिन रात को इनकाउंटर नहीं होता। अगर इनकाउंटर का बात रहता, जहां अरेस्ट हो रहा था वहीं उसका इनकाउंटर हो जाता। अगर सच में इनकाउंटर रहता तो उसका शरीर में जो है कहीं जला हुआ नहीं होता। और दूसरा बात स्पष्ट ये सुनाई देता है आपका, अगर कोई भी अपराधी अगर हथियार छोड़ के, हथियार पकड़ के छीन के अगर भाग रहा है तो उसको पीछे से हम लोग गोली मार सकते हैं, ना कि आगे से। और उसका जो गोली मिला था हमेशा वो पेट में ही मिला हुआ है, वो फ्रंट से, सामने से। ये एक हिसाब से कहा जाए तो इसको मार करके वहाँ ले जाके एक कहानी रचा ᱡᱚᱦᱟᱨ ᱜᱮ ᱥᱟᱱᱟᱢ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱤᱧ ᱜᱮ ᱯᱨᱚᱫᱤᱯ ᱥᱚᱨᱮᱱ ᱟᱨ ᱟᱯᱮ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱮᱫᱟ ᱯᱨᱚᱫᱤᱯ ᱥᱚᱨᱮᱱ ᱵᱞᱚᱜ᱾ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚ, ᱥᱩᱨᱭᱚ ᱱᱟᱨᱟᱭᱚᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ, ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱞᱤᱯ ᱯᱮ ᱧᱮᱞ ᱠᱮᱫᱟ, ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱥᱚᱝᱜᱚᱴᱷᱚᱱ ᱨᱮᱱ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱯᱨᱚᱫᱚᱨᱥᱚᱱ ᱟᱠᱨᱳᱥ ᱨᱮᱞᱤ ᱠᱚ ᱩᱰᱩᱝ ᱠᱟᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱵᱚᱭᱦᱟ ᱠᱚ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱡᱟᱦᱟᱸᱭᱟᱜ ᱱᱮᱭᱟᱭ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ, ᱮᱴᱟᱜ ᱦᱚᱲᱟᱜ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ ᱵᱟᱝ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱛᱤᱦᱤᱧ ᱥᱟᱱᱟᱢ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱵᱟᱲᱟᱭ ᱤᱫᱤ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱚ ᱥᱩᱨᱭᱚ ᱱᱟᱨᱟᱭᱚᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱟᱨ ᱵᱩᱡᱷᱟᱹᱜ ᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱱᱩᱭ ᱫᱚ ᱯᱷᱟᱨᱡᱤ ᱮᱱᱠᱟᱣᱩᱱᱴᱟᱨ ᱠᱮ ᱛᱟᱦᱮᱛ ᱱᱩᱭ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱠᱟᱫᱮᱭᱟ, ᱞᱟᱦᱟ ᱨᱮᱠᱚ ᱡᱮᱨᱮᱫ ᱠᱟᱫᱮᱭᱟ, ᱞᱟᱦᱟ ᱨᱮᱠᱚ ᱠᱟᱨᱮᱱᱴ ᱠᱟᱫᱮᱭᱟ, ᱛᱚᱵ ᱩᱱᱤᱭᱟᱜ ᱡᱤᱣᱤ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣ ᱠᱟᱫ ᱛᱟᱭᱟ, ᱛᱚᱵ ᱩᱱᱤ ᱚᱸᱰᱮ ᱠᱚ ᱜᱤᱰᱤ ᱦᱚᱴᱚ ᱠᱟᱫᱮ ᱛᱟᱦᱮᱸᱫ᱾ ᱵᱷᱟᱵᱽᱱᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱠᱟᱱ ᱜᱮᱭᱟ ᱵᱚᱭᱦᱟ, ᱡᱮ उगते हुए सूरज जैसा, ᱭᱟᱱᱤ ᱠᱤ ᱮᱱᱮ ᱜᱮ ᱩᱱᱤ, ᱭᱟᱱᱤ ᱠᱤ ᱱᱮᱛᱟ ᱨᱩᱯ ᱨᱮ ᱟᱨ ᱥᱟᱢᱟᱡᱤᱠ ᱠᱟᱨᱭᱚᱠᱚᱨᱛᱟ ᱦᱚᱸᱭ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱧᱮᱞ ᱢᱮ, ᱱᱤᱥᱩᱞᱠ ᱥᱤᱪᱪᱷᱟ, ᱱᱤᱥᱩᱞᱠ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱠᱚ ᱯᱟᱲᱦᱟᱣᱮᱫ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱚᱲᱮᱡ ᱠᱚᱨᱮᱱ, ᱟᱨ ᱢᱮᱛᱟᱜ ᱢᱮ ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱦᱚᱲ ᱨᱮᱱ ᱢᱟᱹᱥᱤᱦᱟ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱩᱱᱤ ᱯᱷᱟᱨᱡᱤ ᱮᱱᱠᱟᱣᱩᱱᱴᱟᱨ ᱠᱮ ᱛᱟᱦᱮᱛ ᱯᱩᱞᱤᱥ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱠᱟᱫᱮᱭᱟ᱾ ᱡᱮᱮᱢᱮᱢ ᱨᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱱᱮᱛᱟ, ᱮᱢᱯᱤ, ᱮᱢᱮᱞᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱥᱟᱱᱟᱢ ᱜᱮ ᱚᱱᱟᱨᱮ ᱭᱟᱱᱤ ᱠᱤ ᱩᱱᱤ ᱫᱳᱥᱤ ᱠᱚ ᱴᱟᱦᱨᱟᱣ ᱫᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱥᱟᱹᱨᱤᱜᱮ ᱞᱳᱠᱛᱚᱱᱛᱨᱚ ᱨᱮᱱᱟᱜ ᱯᱩᱱᱭᱟ ᱟᱝᱜ ᱦᱩᱭᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱵᱤᱫᱷᱟᱭᱤᱠᱟ, ᱠᱟᱨᱭᱚᱯᱟᱞᱤᱠᱟ, ᱱᱭᱟᱭᱯᱟᱞᱤᱠᱟ ᱟᱨ ᱪौथे स्तंभ में मीडिया आते हैं। ᱛᱚ ᱛᱤᱦᱤᱧ ᱥᱟᱹᱨᱤ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱪᱮᱫᱟᱜ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱵᱤᱫᱷᱟᱭᱤᱠᱟ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱵᱤᱫᱷᱟᱭᱚᱠ ᱠᱚ ᱛᱤᱦᱤᱧ ᱪᱮᱫᱟᱜ ᱱᱩᱭ ᱫᱳᱥᱤ ᱠᱚ ᱴᱟᱦᱨᱟᱣ ᱤᱫᱤ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱟᱵ ᱱᱭᱟᱭᱯᱟᱞᱤᱠᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱛᱩᱞᱩᱡ? न्यायपालिका यहाँ से हटाना चाहिए। ᱛᱤᱦᱤᱧ ᱱᱭᱟᱭᱯᱟᱞᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱱᱩᱝᱠᱩ ᱚᱠᱟ ᱫᱚ ᱥᱚᱝᱵᱤᱫᱷᱟᱱ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱩᱨᱥᱤ ᱨᱮᱠᱚ ᱫᱩᱲᱩᱵ ᱟᱠᱟᱱ, ᱠᱟᱹᱱᱩᱱ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱩᱨᱥᱤ ᱨᱮᱠᱚ ᱫᱩᱲᱩᱵ ᱠᱟᱱ, ᱯᱚᱫ ᱨᱮᱠᱚ ᱫᱩᱲᱩᱵ ᱠᱟᱱ, ᱛᱤᱦᱤᱧ ᱩᱱᱠᱩ ᱦᱚᱲ ᱜᱮ ᱚᱠᱟ ᱥᱚᱠᱛᱤ ᱵᱚᱱ ᱮᱢ ᱠᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱜᱮ ᱡᱩᱫᱤ ᱥᱚᱠᱛᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱭᱟᱱᱤ ᱠᱤ ᱵᱚᱞ ᱩᱱᱠᱩ ᱜᱟᱞᱟᱛ ᱠᱚ ᱤᱥᱛᱮᱢᱟᱞᱟ, ᱟᱨ ᱛᱚᱵᱮ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱞᱳᱠᱛᱚᱱᱛᱨᱚ ᱜᱮ ᱵᱟᱹᱲᱤᱡᱚᱜ ᱛᱟᱵᱚᱱᱟ ᱵᱚᱭᱦᱟ᱾ ᱛᱤᱦᱤᱧ ᱚᱱᱟ ᱱᱤᱭᱚᱢ ᱠᱟᱹᱱᱩᱱ ᱵᱟᱠᱚ ᱵᱟᱛᱟᱣ ᱮᱫᱟ᱾ ᱟᱨ ᱟᱵᱚ ᱫᱚ ᱠᱚᱱ ᱥᱟ, ᱩᱱᱠᱩ ᱢᱟ ᱵᱟᱲᱟᱭ ᱛᱩᱞᱩᱡ ᱥᱩᱨᱭᱚ ᱱᱟᱨᱟᱭᱚᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ ᱫᱚ ᱮᱠᱮᱱ ᱯᱩᱸᱡᱤᱯᱟᱹᱛᱤ, ᱠᱳᱢᱯᱟᱱᱤ ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱮᱫ ᱠᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱝᱠᱟ ᱟᱨᱳᱯ ᱛᱤᱥ ᱦᱚᱸ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱛᱟᱭᱟ ᱡᱮ ᱨᱮᱸᱜᱮᱡ ᱦᱚᱲᱮ ᱥᱟᱛᱟᱣ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ ᱟᱨᱮ ᱴᱷᱩ ᱜᱚᱡ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱛᱤᱦᱤᱧ ᱦᱮᱢᱞᱟᱞ ᱢᱩᱨᱢᱩ, ᱯᱚᱝᱠᱚᱡᱽ ᱢᱤᱥᱨᱟ ᱟᱨ ᱡᱮᱮᱢᱮᱢ ᱨᱮᱱ ᱡᱚᱛᱚ ᱥᱟᱞᱟ ᱱᱩᱭ ᱠᱟᱰᱟ ᱵᱚᱦᱚᱜ ᱦᱮᱢᱞᱟᱞ, ᱱᱩᱭ ᱥᱟᱞᱟ ᱩᱱᱟᱹᱜ ᱜᱷᱟᱴᱤᱭᱟ ᱤᱱᱥᱟᱱ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮ᱾ ᱟᱨ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱠᱚ ᱦᱚᱲ ᱵᱷᱳᱴ ᱡᱚᱠᱷᱮᱡ ᱦᱚᱸ ᱥᱟᱞᱟ ᱞᱟᱦᱟ ᱞᱟᱹᱭ ᱵᱟᱲᱟ ᱠᱚ ᱛᱟᱦᱮᱱᱟ, ᱟᱫᱚ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟ, "ᱵᱟᱝ, ᱡᱮᱮᱢᱮᱢ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱢᱚᱡᱽ, ᱥᱮᱛᱟ ᱛᱤᱸᱜᱩᱭ ᱨᱮᱦᱚᱸ, ᱥᱮᱛᱟ ᱮᱸᱜᱟᱢ ᱛᱤᱸᱜᱩ ᱨᱮᱦᱚᱸ ᱮᱠᱫᱚᱢ ᱩᱱᱤ ᱠᱚ ᱵᱷᱳᱴ ᱟᱭᱟ᱾" ᱟᱨ ᱥᱟᱹᱨᱤ ᱢᱟ ᱥᱟᱹᱨᱤ ᱜᱮ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱟᱱᱯᱟᱲ ᱨᱮᱱᱟᱜ, ᱭᱟᱱᱤ ᱠᱤ ᱟᱱᱯᱟᱲ ᱨᱮᱱᱟᱜ ᱤᱭᱟᱹ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱚᱱᱠᱟᱱ ᱯᱟᱲᱦᱟᱣ ᱞᱮᱠᱷᱟ ᱦᱚᱲ ᱦᱚᱸ ᱥᱟᱞᱟ ᱱᱚᱣᱟ ᱡᱮᱮᱢᱮᱢ ᱥᱟᱯᱳᱨᱴ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱮᱠᱮᱱ ᱞᱟᱞᱚᱪ ᱠᱟᱱᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱫᱚ ᱚᱱᱵᱷᱚᱠᱛ ᱮᱠᱮᱱ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱ ᱵᱷᱳᱴ ᱨᱮ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱤᱧ ᱨᱮᱱ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚᱲᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱯᱮᱭᱟ, JMM ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ ᱵᱟᱯᱮ ᱥᱟᱯᱳᱨᱴᱟ᱾ ᱜᱟᱛᱮ ᱠᱚᱲᱟ ᱠᱚ ᱟᱨ ᱥᱟᱱᱟᱢ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱵᱚᱭᱦᱟ ᱠᱚ, JMM ᱵᱚᱨᱠᱷᱟᱥᱛ᱾ ᱭᱟᱱᱤ ᱠᱤ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱯᱟᱨᱴᱤ ᱜᱮ ᱮᱠ ᱵᱤᱪᱟᱨ ᱫᱷᱟᱨᱟ ᱨᱟᱦᱛᱟ ᱦᱟᱭ, ᱵᱤᱪᱟᱨ ᱫᱷᱟᱨᱟ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱪᱟᱞᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱩᱫᱤ ᱵᱤᱪᱟᱨ ᱫᱷᱟᱨᱟ, ᱱᱚᱣᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱤᱪᱟᱨ ᱫᱷᱟᱨᱟ ᱚᱠᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ ᱟᱨ ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱤᱪᱟᱨ ᱫᱷᱟᱨᱟ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱱᱟ, ᱪᱮᱫ ᱩᱱᱠᱩ ᱵᱤᱦᱟᱨᱤ ᱠᱚ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱜᱼᱟ ᱱᱚᱣᱟ ᱡᱷᱟᱲᱠᱷᱚᱸᱰ ᱨᱮᱱᱟᱜ ᱵᱤᱪᱟᱨ ᱫᱷᱟᱨᱟ? ᱥᱤᱵᱩ ᱥᱚᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱚ ᱠᱩᱥᱤᱭᱟᱜᱼᱟ? ᱵᱟᱝ᱾ ᱚᱱᱟ ᱤᱭᱟᱹᱛᱮ ᱛᱤᱦᱤᱧ ᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱜᱟᱹᱫᱤ ᱨᱮ ᱫᱩᱲᱩᱵ ᱟᱠᱟᱱ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱫᱚ ᱦᱮᱢᱚᱱᱛ ᱥᱚᱨᱮᱱ, ᱩᱱᱤ ᱦᱚᱸ ᱛᱤᱦᱤᱧ ᱟᱭᱟᱜ ᱥᱚᱠᱛᱤ ᱵᱟᱭ ᱯᱨᱚᱭᱳᱜᱽ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱵᱤᱦᱟᱨᱤ ᱨᱮᱱᱟᱜ ᱜᱚᱵᱚᱞ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱭᱟ᱾ ᱟᱸᱰᱮ ᱯᱷᱟᱸᱰᱮ ᱵᱟᱵᱟ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱟᱫᱚ ᱚᱱᱟ ᱤᱭᱟᱹᱛᱮ ᱤᱧ ᱟᱨᱚᱡᱚᱜ ᱟᱹᱧ, ᱱᱤᱛᱚᱜ ᱱᱩᱭ CBI ᱡᱟᱸᱪ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱟᱝ, ᱡᱮᱢᱚᱱ CM Jharkhand ᱨᱮᱱ ᱚᱱᱩᱥᱚᱝᱥᱟᱭ ᱟᱨ CBI ᱡᱟᱸᱪ ᱦᱩᱭᱩᱜ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱟ ᱚᱠᱚᱭ ᱵᱟᱠᱚ ᱠᱚᱭ ᱠᱟᱱ, ᱵᱷᱟᱹᱭ, ᱱᱭᱟᱭᱯᱟᱞᱤᱠᱟ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱚᱱᱩᱥᱚᱝᱥᱟᱭ ᱢᱮᱥᱮ, ᱪᱮᱫ ᱫᱤᱠᱠᱚᱛ ᱮᱢ ᱟᱹᱭᱠᱟᱹᱣ ᱫᱟ? ᱯᱟᱱᱤ ᱠᱮ ᱯᱟᱱᱤ, ᱫᱩᱫᱷ ᱠᱮ ᱫᱩᱫᱷ᱾ ᱟᱫᱚ ᱱᱚᱣᱟ ᱨᱮ ᱪᱮᱫᱟᱜ ᱡᱟᱞᱟ ᱠᱚ ᱟᱹᱭᱠᱟᱹᱣ ᱫᱟ ᱟᱵᱚᱨᱮᱱ ᱱᱮᱛᱟ? ᱪᱚᱞᱚ, ᱟᱸᱰᱮ ᱯᱷᱟᱸᱰᱮ ᱱᱩᱠᱩ ᱤᱭᱟᱹ ᱨᱮᱵᱚᱱ ᱤᱭᱟᱹ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱵᱤᱨᱳᱫᱷ ᱯᱨᱚᱫᱚᱨᱥᱚᱱ ᱟᱨ ᱱᱩᱭ ᱥᱩᱨᱭᱚ ᱱᱟᱨᱟᱭᱚᱱ ᱦᱟᱸᱥᱫᱟ CBI ᱡᱟᱸᱪ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱯᱩᱨᱟᱹ ᱡᱳᱨᱥᱳᱨ ᱵᱚᱱ ᱵᱤᱨᱳᱫᱷᱟ᱾ ᱟᱨ ᱥᱟᱱᱟᱢ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱟᱹᱫᱤᱵᱟᱹᱥᱤ ᱠᱚ, ᱡᱩᱫᱤ ᱱᱩᱭ ᱥᱟᱶ ᱦᱩᱭ ᱠᱟᱱᱟ, ᱟᱵᱚ ᱥᱟᱶ ᱦᱚᱸ ᱢᱤᱫ ᱫᱤᱱ ᱦᱤᱞᱳᱜ ᱱᱚᱝᱠᱟ ᱦᱩᱭᱩᱜᱼᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱤᱭᱟᱹᱛᱮ ᱡᱚᱛᱚ ᱦᱚᱲ ᱱᱩᱭ ᱵᱚᱱ ᱜᱚᱲᱚᱣᱟᱭᱟ ᱟᱨ ᱱᱩᱭ CBI ᱡᱟᱸᱪ ᱦᱩᱭᱩᱜ ᱢᱟ ᱟᱨ ᱠᱟᱹᱲᱤ ᱥᱮ ᱠᱟᱹᱲᱤ ᱥᱟᱡᱟ ᱠᱚ ᱮᱢᱟᱣᱟᱠᱚ ᱢᱟ᱾